छठी मैया की छठी घाट पहुँचाए फुल रिकॉर्डिंग स्टूडियो क्रांति घाट पहुँचाए बांधी के पगड़िया हो पिया बा बांधी के पगड़िया हो पिया बा दौरा छठी घाट पहुँचाए दौरा छठी घाट पहुँचाए बाटे से पूछे ले सखिया दौरा के करा के जाए दौरा के करा के जाए तू दयान हरा छही गे सखिया दौरा छठी माई के जाए दौरा छठी माई के जाए बोला बोला छठी मैया की अभी आप सुन रहे हैं आयुष म्यूजिक को। देरी ना करो पियऊ जल्दी चली घाटे छठी माई के रख डालबे दोनों एके साथे दोनों एके साथे देरी ना करो पियऊ जल्दी चली घाटे छठी माई के रख डालबे दोनों एके साथे नीला बाला माजी पियरिया नीला बाला माजी पियरिया चली छठी माई के घाट चली छठी माई के घाट बांधी के पगड़िया हो पिया बा दौरा घाट पहुँचाए दौरा घाट पहुँचाए बाटे से पूछे ले सखिया दौरा के करा के जाए दौरा के करा के जाए तू दयान हरा छही गे सखिया दौरा छठ मैया के जाए दौरा छठ मैया के जाए बोला बोला छठी मैया की अभी आप सुन रहे हैं आयुष म्यूजिक को। निबय के आइल बिया छठी माई के घाटवा सब कियो चल गेले सुन हमर बतिया सुन हमर बतिया निबय के आइल बिया छठी माई के घाटवा सब कियो चल गेले सुन हमर बतिया सोना दीप संगम लेला दौरा राजमणि सुरेंद्र लेला दौरा चली छठी माई के घाट चली छठी माई के घाट बांधी के पगड़िया हो पिया बा दौरा घाट पहुँचाए दौरा घाट पहुँचाए बाटे से पूछे ले सखिया दौरा के करा के जाए तू दयान हरा छही गे सखिया दौरा छठी माई के जाए दौरा छठी माई के जाए बाय सुनील राजा।